मणिपुर राजकुमारी तुलसी फळबगी बकुपारी सुंदरी सगळ्या अरे सखी हालो मोकाळे ते सुंदरी हालो तुम्ही सगळ्यांचा हालो एमा अरे सखी हालो मुनाता मनु आजी किती कोई पचाची सगळ्या सुनी बना हालो देवे सुना Esaki Rupa Bhakti Sukumari Tulasi Namamari Manipura Raja Kanya Surabaya Sunari
କହିବା ପାଇଁ ଚାହୁଁଥିଲା। ଏ ବାପା ହଁ ଆଜି ନା ତୁମେ ଭାରି ସୁନ୍ଦର ଦେଖାଯାଉଛ ମା। ସତରେ ହ୍ୟାଲୋ ଏ ଭଲ ହ୍ୟାଲୋ ବାପା ତମାନେ ମତେ କିଛି କହିବନି। ଏ ବାପା ହଁ କହିବୁଲ ତୁମେ ଗୁଲାପି ଗୁଲାପି ଚେହେରା ନା ଦେଖିବାକୁ ଭାରି ସୁନ୍ଦର ଦେଖାଯାଉଛି। ସତରେ ହ୍ୟାଲୋ ଏ ସୁନ୍ଦରକୁ ଦେଖିନା ଆମେ ଚାରି ଭଉଣୀ ତୁମେ କିଛି କହିବା ପାଇଁ ଚାହୁଁଥିଲ। ସତ କହୁଛ ହ୍ୟାଲୋ ତାହେଲେ କୁହ ନା ମତେ ଶୁଣିବା ପାଇଁ ବହୁତ ଇଚ୍ଛା ହେଉଛି। ମନେ ଦେଇକି ଶୁଣିବ ନା। ହଁ ଏ ବାପା ହଁ ଏ ହେ লা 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 এ হে হে এ হে লা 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 এ হে হে ए अपा मने देखि सुनिଛ ନା। ए अपा तमे समाली रखिति बादना तमे प्रेमी रखी तमे समाली रखिति बादना तमे प्रेमी रखी ବହୁଲା हेलो ତମେ କଣ କରୁଛ? ମତେ କିଛି ବୁଝିପାରୁନି। ए अपा ହଁ सफर किछि बुझि पारना। ହାଲୋ ମୁଁ କିଛି ବୁଝିପାରୁନି। ए अपा ହଁ तुमे ना कहीं के गाँव पिला मानक देखी बेस छन छन चम्मा। ଏମା ଏମିତି କାଇଁ କହୁଛ? हेलो ନାଲୋ ସେମିତି କିଛି ନୁହଁ। मते तो जा लागुछि ए गाँव को मानक पाई तमे एते सजेई आसीछ। ନା ନା ତମେ ସେମିତି କହୁନ। ए अपा ହଁ केते साजा सजाने को तुमे लाता सुंदरी कोई देले का बाजू देवो तुना तोरी साजा सजाने को तुमे लाता सुंदरी कोई देले का बाजू देवो तुना तोरी चेहरा देखो जीवन पाती चेहरा देखो जीवन पाती तने कोड़ा भरा तुझे बताई ए अपा ହଁ से कोड़ा देखिलो କପଟେ से कोड़ा मां ସତରେ से पुଅ माने ना खाली तुम्हारे आने चाहती ସତ କହୁଛ? हेलो ଏମା ए अपा ହଁ से तिके आमे कहछु मां କଣ? तमे समाली रखिति बाधन